सुना तेरो भूरे भूरे अरे खोला ना। खुल गई। खोला खोला ना गेट में खोला। खोला ना। अरे नतिया गेट खुल गई बड़े। हाँ खुल गई बा। कहाँ का रूम? सही देखो सही देखो। आगे नी रूम में ये बेडरूम। तो घरवा के पीछे का है घरवा बन गई बरे। ये रोड तो ना रोला हमारा बेडरूम में लगता गलत है कोई नहीं। तो गेट खोला ना। गेट खोला खोला ना। गेटवा खोल बू। अरे नतिया गेटवा खुल गई बड़े। गेटवा खोला ना। अरे नतिया गेटवा खुल गई बड़े। मारे कोस के इबरा होश नहीं आ जाइबो। बुझाइयो गेट खोल दे नहीं होने के तरह है नहीं आ तारा ऊपर से कौन तेरा गेट खोल। गेटवा खुल गइल बा। अब पिए के कहला ख पिए के ना पियले सुबह सुबह हम कहाँ पियले बनी। तू पियले बड़ू। एगो बात सुना हमनी के बेडरूमवा में रोड कहाँ से आ गइल बा। रोड हे भगवान जी पी के नशा चढ़ा ले बड़ तरफ कुछ बुझाते नहीं खे। पंडित जी हाय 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 गोल लागिले। हाय हम तो हर मेहरारू हई समझ ले तू पंडित जी ना हई ना देख सुनी ना बाबा मेहरारू आई हमार। हम कहनी नु बाबा कि हमरा घर त्रिलोकी नाच के कथा कहे के बा। रौरा आएम जरूर। का लागी तनी लिखवा दी बाबा। सुनी हम जानते हैं रौरा हमरा से खिसी आइल बनी। 1 मिनट कुछ दक्षिणा ले ली। 1 मिनट। हाँ कहाँ गई रे दक्षिणावार कहाँ गई रे दक्षिण। अरे दक्षिणावार कहाँ गई रे। लौटा जाइहा एकदम। आइली आई ई ते कौन पियाई पियले बड़ी से पाँव पूजाइली। बाप रे यार पाँव पूजत है आशीर्वाद दी। आ सुनी ना टाइम पर आ जाए। त्रिलोकी भगवान के कथा बाटे। वो हमर सुबेरे से ही न दिमाग खराब है एगो ई मरद का भइल बा बाबा। बाबा रौरा हमरा के बताई रौरा का भइल बा। तोर बाप तो मेहरारू बुझात नहीं थे। देखी बाबा मेहरारू हम जानते नहीं। हमार मेहरारू हमारा घरे बिया ओकरा बारे में मत बोली। आज सुनी कथा करवा रहे नु हमारा मेहरारुआ की बात मत बताएं कि हम लोग के 500 देनी है। ठीक बा बाबा टाइम पर जरूर आ जाए। ठीक बा हम आ जाए जा हां जा ठीक बा हम जाते नहीं। ए बाबा 1 मिनट बाबा चरण बाबा। अरे माई रे ई तो रोज रोज दारू पी के आवत रहल। पता ना आज का पी के आइल बा कि हमरा के चिंता नहीं के भुला गइल हमरा के। मेहरारू ना हमरा के पंडित जी बनावत पंडित जी। देखना 500 रुपया धरा के गइल हो कि पंडित जी शाम के हमरा घरे आ जाए पूजा करावे खातिर। माई रे हमरा के भुला गइल का रे कि कोनो रानी एकरा के कुछ पढ़ा गुना के खिया देलक मोती फेर रे। माई रे एगो सुबह रही से मन दिमाग खराब बा। हमर मंगलसूत्र चुरा लेले बड़ी सन। ऊपर से ई मरद पी के आगे हमरा लगे नौटंकी कइले बा। हमर मरदो कौन रानी चुरा लेलक। कौन कौन हवे कौन हो। हेलो कौन है रे। हमरा मेहरारू के रुआवत रहो हैं हमरा मेहरारू के तू बोलत रहो। रे नतिया हमर माई बोलत रहो माई बोलत रहो तू। हमरा मेहरारू के माई बोलत रहो मार के तार झोटा उखाड़ दे। फोन हमर माई। अरे बाप रे मम्मी रे फोन रख हम फोन करता नी बाद में। चुली ठीक बा मम्मी रख बाद में फोन कर। सुना ना कथा शाम के होई पंडित जी लग गई रहनी है। ठीक बा कह देनी है। अब 500 रुपया उनकरा के दे देनी है। कहनी है कि बाबा टाइम पर आ जाए हमारा घरे आके त्रिलोकी भगवान के कथा कहवा दे। ठीक बा हम कह दिल बानी पंडित जी आई हैं
पंडित जी लोग करले हो हां करे ते पंडित जी लोग करले हो अरे हम ना जानी तब मारो तारू जा तनी तब चिल्ला तारू पंडित जी लोग करले हो देखते हैं हमरा के 500 रुपया देले बड़ी ते पंडित जी लोग करली हो अरे पंडित जी का पैसा तू काहे ले बड़ू तो पंडित जी के नु हम पैसा देलो नहीं हो देखो ई ठीक बात नहीं के मान ला का शाम के ना है तो फिर तू हमरा किसी आइबू उनकर पैसा ना लेला पंडित जी लगे तू करल हो तू हमारा के पंडित जी बनावत रहल हमारा गोड़ पर 500 रुपया ध के तू गोड़ लगल हो अरे हम तोरा के काहे गोड़ लागे माने हम तोरा काहे लगम फोन रुक नतिया तोरा नासा हो गइल बा रुक नासा रुक तोरा के नीमक लिया के तोरा मुंह में घुसा के रगड़ तनी रुक जे अरे हमें नासा कहाँ बोल बा कहला कि पंडित जी लगे जाके त्रिलोकी भगवान के को बताओ पंडित जी लगे जाता नहीं तब बहुत नहीं के जा तब बहुत अब पंडित जी के 500 चोरा ले लबिए अरे नमक रखल जाला रे नींबू न रखल जाला अच्छा नाती नींबू एगो 50 रुपए भइल बा तारा के नींबू लिया के रगड़ तनी जल्दी नीमक चाट के ना सब फाड़ जल्दी नीमक लगा हम ना चाटी के ना तोर नासा फारम त देख ले ओकरा से मन बेचैन करी बड़ी ऐसा कर के दोस्तों मैं आपका दोस्त बीआईबी विजेंद्र सिंह ई रउरा वीडियो देख रहा बानी यसी कॉमेडी चैनल अभय भैया के कंपनी से यसी फिल्म के ई चैनल है यसी कॉमेडी आ पर हमार बहुत पीछे 3-4 गो वीडियो आइल बा हमारा आनंद मोहन पांडे मामा के और ये वीडियो भी बावे तो ये वीडियो के ज़्यादा से ज़्यादा प्यार दी चैनल के सब्सक्राइब करी ज़्यादा से ज़्यादा शेयर करी आ ई वीडियो के व्यू ज़्यादा से ज़्यादा लेके आई कि बाहर भी कंपनी में इतना बड़ा प्रोडक्शन में भी हमने ऐसा छोट कलाकार के भी नाम हो जाओ तो ऐसे ही हंसत रही मुस्कुरात रही वीडियो के लाइक करी हमारा बारे में कुछ लिखे के बाद तो जरूर लिखी कि हमार कॉमेडी कैसन लगेला हम कैसन आदमी हैं कैसन एक्टर हैं ज़रूर कमेंट करके बताई तब तक के लिए बहुत बहुत धन्यवाद लव यू चैनल सब्सक्राइब कर दी वीडियो को लाइक कर दी शेयर कर दी धन्यवाद कहाँ बड़ू हो अजिया के बैठ लो सुना ना अजी हट्टी कोढ़ा लो आता नहीं कोड़ा सॉरी ऐसी हंसी आ गई ठीक हो ए देवी भाई हे भगवान जी सुने आज हमरा किस्मत में एकरा के ठोक देलो बोर के कहियो जा पियले बनी 100 ए खोला बू ए खोला बाप रे तो माथा खराब करके रख देली बा रे हाँ? रे नतिया ये में सोटल काहे बारिश के मारे ए तो गेटवा खोल तू कहां से आ गेलू गेटवा खोला ना तू